सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 15 विपक्षी दल के 27 गो नेता 3 घंटा से बेसी पटना में कैलन मंथन। अगला बैठक जुलाई महीना में शिमला में करावल जाए। एक साथे चुनाव लड़े पर बनल सहमति। विपक्ष के बैठक पर गृह मंत्री अमित शाह कहलका कि फोटो सेशन से बेसी कुछो न आयल। अमेरिकी संसद में मोदी मनबौलन अपन लोहा। उनका भाषण के दौरान 14 बेर अमेरिकी सांसद खड़ा होके ताली बजौलन। कल से प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मिस्र यात्रा पर जयतन। पश्चिम बंगाल चुनाव में हत्या के दौर रुके के नाम न ले रहा है। चुनाव में सेंट्रल फोर्स के हो तैनाती। पंजाब नेशनल बैंक से 100 करोड़ के धोखाधड़ी के मामला सामने आयल है। मधुबनी के अक्षय के भेटायल बाल साहित्य अकादमी पुरस्कार। भागलपुर तिलका मांझी विश्वविद्यालय के कुलपति के लैकन 6 घंटा बंधक बना के रखलन। दिल्ली में 5 करोड़ के सोना पुलिस एयरपोर्ट पर धरल। ई सोना बैंकॉक से लावल जा रहा हल। कुपवाड़ा में 4 गो आतंकी के जवान कर दिलन ढेर। अरवल में बैंक लूटे आयल 4 गो लुटेरा में एगो के लोग धर लेलन। मणिपुर में हिंसा के दौर अभियो है जारी। समुन्दर में टाइटेनिक के खोजे गेल दुनिया के 5 गो अरबपति के हो गेल मौत। श्रीलंका तमिलनाडु के 22 गो मछुआरा के धर लेला। पुतिन तैयार करतन रिजर्व आर्मी। 2050 तक दुनिया भर में 1.3 अरब लोग हो जैतन मधुमेह से पीड़ित, ऐसा अनुमान है। गुरुआ से एगो बोलेरो से 600 लीटर दारू पुलिस कैलक जब्त। भगत सिंह युद्ध परिवार जेपीएन हॉस्पिटल में लगौतक रक्तदान शिविर। गया एयरपोर्ट पर बनावल जाए एटीसी टावर। अब कुछ खेल के समाचार। वेस्ट इंडीज के खिलाफ भारतीय टीम घोषित, रोहित शर्मा रहतन कप्तान। सैफ चैंपियनशिप में आज भारत के मुकाबला नेपाल से, जब भारत मैच जीतल तो सेमीफाइनल में पहुंच जाए। विनेश फोगाट कहलका है कि ब्रजभूषण के पिछलग्गू हत जोगेश्वर पहलवान। जूनियर महिला हॉकी विश्व कप के उद्घाटन मैच में भारत के मुकाबला कनाडा से होए। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अगला 1-2 दिन में देश के कैकन भाग में पड़ सका है पानी। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।